टीवी चैनल देखे वाला श्रोता लोग के हमारे तरफ से प्रणाम बा। ए चाची प्रणाम, ए मौसी प्रणाम, भाजी प्रणाम। हाँ बताएं। ये फिल्म के नाम बा दिल ले गइल ओढ़निया वाली। एमे एगो हम हीरो के कैरेक्टर में बनी। एहू में कलाकारे बनी हम। अब एगो कलाकार हैं तो कलाकारे रहब। ये फिल्म बहुत अच्छा बा, कहानी भी बहुत अच्छा बा। एक ऑडियो बहुत सुंदर बा, मैंने माइंड ब्लोइंग जवाब नहीं ऑडियो के, जिसमें करीब गाना विनय बिहारी जी, रुआ कृष्णा बेदर्दी जी, प्यारे लाल कवि जी सभी लिखले बा। बहुत अच्छा ऑडियो बा जो कि म्यूजिक मधुकर जी कैले बनी। मज़ा आवता काम करी। जन कि हमारे अपोजिट हीरोइन बड़ी अंजना आर्या जी, बहुत अच्छा मैंने लागत नहीं है हमनी के कब पहला बार मिलल बनी जा, बहुत अच्छा लगता। एक्चुअली भोजपुरी फिल्म खातिर ओढ़निया बहुत ज़्यादा